दमादम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। जुर मिल के पंथी नाचे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। संदेश ला मानम बाटे हे, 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 मानम बाटे हे। शोभा यात्रा जगह जगह निकाले हे, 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 जगह जगह निकाले। दम दमा दम दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। जुर मिल के पंथी नाचे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। सतरूपी ज्ञान ला दुनिया दुनिया बाटे हे, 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 दुनिया दुनिया बाटे हे। कंठी जने ओला जन जन मा बाटे, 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 जन जन मा बाटे। दम दमा दम दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। जुर मिल के पंथी नाचे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। जुर मिल के पंथी नाचे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। दम दमा दम्मा दरवाजे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। जुर मिल के पंथी नाचे ना गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ। गुरु बाबा के जयंती माँ, काशी बाबा के जयंती माँ।